बुढ़वा लोग के आन बान शान खोल ले बानी हम खैनी के दुकान। लड़का खाई सियान हो जाई, बुढ़वा खाई जवान हो जाई। अब अगर जवान खाई तो ओकर काम तमाम हो जाई। गर्मी में पानी पियल जाला पाला, हम है लुलिया के मरद खैनी वाला। हमारा भी 12 गो साली या 1 गो साला, उ साला मार दिया था हमारे डॉट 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 में भाला। से बन गए हम लुलिया के मरद खैनी वाला। आई जोन बिजनेस बा खैनी वाला, इ छोट मोट बिजनेस बा कोनो। माने बुझ जाए कि जब लड़का किन के ले जालन से खैनी तो ओकर माई बाप से मार खाएल हमरे काम बा। माने लड़का खैनी खाई नु तो दुकानदार पिटाला भैया में बहुत रिक्सी काम बाई खैनी बेचल। लेकिन खैनी बेचे से पहले हम पॉलिटिक्स में रही भैया। हाँ, नेता विधायक तो ना रही, लेकिन हम नेता विधायक से कमो ना रही। हमारे ऊपर उनकर वोट मांगे के काम रहे, हमारे चलते बार बार विधायक जी घरे सुतले जीत जात रहे। लुका लुका के बाप के अलग बेटा के अलग खामा के साथ खैनी देत रही, तब नु वोट मिलत रहे तो जीत जात रह। ऐसा ही थोड़े जीत जात रह घर में सुतले सुतले। ओकरा खातिर मेहनत हम करत रही। रोज के 55 रुपया मिलत रहे, रोज के 55 रुपया। 55 रुपया के लालच में उनकरा के हम जितवा के 55 लाख कमावत रही। कमावत रही, लेकिन जीत जात रह। जब क्षेत्र के रोड टूट जात रहे या क्षेत्र में काम ना करवावत रह तो जात रही हम क्षेत्र में तो बहुत पिटात रही। उ हमारे देन ह कि आज विधायक जी उतना ऊपर गइल बारन। क्षेत्र में काम ना होके तो पिटात हम ही रही। माने एक बार तो बुझ जाए कि एगोरा के सेट पास करवा दे हो रहे, ओकर सेट ना बनल, इंदिरा आवास के पैसा विधायक जी खा गइल। अब गईनी हम क्षेत्र के समाचार लेवे खाई, तो जब क्षेत्र में हमारा के पटक पटक के मरल हंस नहरी में लसार लसार के, तब हमार 19 दिन तक, माने 19 दिन एक के बाद 9 19 दिन तक पीएमसीएच में भर्ती रही हम। बुखार के ऑपरेशन भरे हमारे इतना मार दिया कि बुखार का ऑपरेशन करावे के पड़ल भैया। तब उहे ऑपरेशन भइल, तब विधायक जी के हम संगत छोड़ देनी। तब जाके बहुत सोचनी विचरनी कि ना, अब विधायक जी के काम छोड़ देले बानी तो कुछ आपन बिजनेस चालू कइल जा। तब जाके हमार दिमाग खुलल, भटक खुलल। अरे यार, हमरा तो खैनी के दुकान खोल लेम तो जंग विधायक जी के खैनी बटात रहे होंगे, हमरे दुकान पर से खैनी किना के जाई तो बटाई तो हम पैसा खूब कमाए। तब का सोचनी सबेरे सांझ के जाके खैनी किन लिया 2 किलो बाकी खोल देनी दुकान। अब बाकी जब खैनी के दुकान खोल देनी तब तो पैसा ओकरा के देखे के पड़ेगी ना, बाकी ले रही तो। तब जाके ओकर पैसा देवे के चक्कर में हम दूसरा के दुकान जाके खोले लगनी। लोग देख लेला, हिक भर मार के पीठ सुजा दिले रहे। उ बात अलग बा कि हमार बुखार के ऑपरेशन भर रहे तब पिटनी तनी कम। हाँ, मैंने वो घड़ी बुखार ना भल काहे कि ऑपरेशन तो जोर से खिंचा गो रहे, उसे बुखार ना लगल ना, तो वो घड़ी पिटाइल रही। माने दवाइये के मरले रह हमरा के। तब जाके केहूँ महाजन से कर्जा पैसा काढ़ के खैनी वाला के कर्जा देनी। ओकरा बाद जे बसे हमार दुकान चलता। अब दुकान हमार चलता। अब जे बसे 320 रुपया कमा लेवेनी दिन में, महीना में। रोज के 2 गो पूरी बेच देवे नी भैया 5-5 रुपया वाला, कहियो कहियो तो 3 गो बेच देवे नी। बिजनेस में कइले बानी, चलत न बा बिजनेस। अब हमार नाम खातिर कोनो काम कइले बानी, बिजनेस पैसा खातिर कइले बानी। माने रोज के कहियो 10 गो कमाइले, 10 गो का कहियो कहियो तो 15 रुपया कमा लीले, 3-3 गो पूरिया बेच दिले कहियो कहियो।
हाँ माने 300 आना तो 320 रुपए के आमदनी बा हमारे घर में महीना की। हमार खैनी मरल त मरल, जरल आ गरल मुर्दा खाला। हम है लुलिया के मरद खैनी वाला। हमारा खैनी के पूरा भूत डिपार्टमेंट हाला बा, पूरा भूत डिपार्टमेंट हमार खैनी के नाम बा भी। ऐसा ही थोड़े कहतनी कि गर्मी में पानी पियल जाला पाला, हम है लुलिया के मरद खैनी वाला। भैया अतना मारे लो हमारा के कि फाड़ देवेले हमार कपड़ा के। हां 3 जोड़ा शर्ट फाड़ देले बिया, ए सब कपड़ा किनल छोड़ देले बनी भैया। हां भैया बड़ी मार मारे लो हमारा के। पहले हम जेपी भैया खानी बर्फ बेचत रही, बाद में हम ओकरा मारला के चलते बर्फ बेचल छोड़ के खैनी बेचे लगा नहीं भैया। हाँ बड़ी कष्ट बा जिंदगी में। मार के तो सब कपड़ा लता फाड़िए देले बिया, तू लोग खाली मार के सब्सक्राइब बटन फाड़ दो, बर्बादी से।